जगदलपुर के विधायक रेखचंद जैन के कहना हवे कि आदिवासी मन ला वन भूमि के पट्टा जरूर दे जाही। जगदलपुर के विधायक अउ संसदीय सचिव रेखचंद जैन ह आज ग्रामीण आदिवासी मन ले मुलाकात करिन। ए बेरा म संसदीय सचिव रेखचंद जैन ह किहिन कि आदिवासी मन ला उनकर अधिकार के जमीन के पट्टा दिलाए बर लगातार पहल करे जात हे। संग-संग आदिवासी मन के समस्या ला प्राथमिकता के साथ में घलो हल करे जात हे। ग्रामीण म आदिवासी मन रेखचंद जैन जी के बात ला सुन के किहिन कि उनला ये भरोसा हे कि अवइया दिन म उनला कांग्रेस सरकार के राज म पट्टा जरूर मिल जाही। रेखचंद जैन ह किहिन कि आदिवासी मन के कतकोन मांग ला पाछू 4.5 साल म पूरा करे गे हे। संगे संग लघु वनोपज के खरीदी म दूसर फसल ल घलो शामिल करे गे हे, जेखर ले आदिवासी मन के आमदनी लगातार बाढ़त जात हे। अभी तक के 62 लघु वनोपज ला समर्थन मूल्य म खरीदी करे के घोषणा कांग्रेस सरकार ह कर चुके हे। ए बेरा म स्थानीय जनप्रतिनिधि मन घलो मौजूद रहिन। जगदलपुर विधानसभा के लगभग 70-80 ग्रामीण मुझसे मुलाकात करके वन भूमि पट्टा की मांग के लिए आवेदन दिए थे और हमारी सरकार वन क्षेत्रों में रहने वाले जो हमारे ग्रामीण हैं, 2005 से पूर्व से निवास कर रहे हैं, ऐसे सभी वन क्षेत्र में रहने वाले लोगों को व्यक्तिगत पट्टा, सामूहिक पट्टा, सामूहिक वन संसाधन का पट्टा देने का काम हम लगातार कर रहे हैं। मैंने इस संबंध में ग्राम पंचायत, जनपद, वन विभाग सबसे चर्चा किया है और इन्हें मैंने कहा है कि अपना आवेदन जमा करिए और शासन की योजना के अंतर्गत जो पट्टे की कार्रवाई हम कराएंगे और आपको पट्टा देने की कार्रवाई होगी। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।